याडी भवानी, याडी मर्यामा माई, भगवान सेवालाल, बोरूरो सेवालाल अवतारी, जो आपणे माई जीतो जागतो भगवान र, भगवान रामराव बापू, एंदूर चरणे माई शीश झुकाताणी आज सारे गोर बंदाना एक शुभ संदेश की आयवाळे 13 तारीखेन महा रामराव बापू जो बुधवारे, बुधवारेरो गुरु पूजा, व्यास पूजा, गुरु दर्शन, ई पोहरागडे माई महासोहळा ई पार व्हेवाळो छ। तो 12 तारीखेरो आपण से भजन पूजनेरो कार्यक्रम आणि 13 तारीखेरो महापूजा, महाभोग, महाप्रसादेरो कार्यक्रम व्हेवाळो छ। तो देशे देशेती महापालकी यात्रा, पदयात्रा ई पोहरान व्हेवाळ छ। सारी देशेर से गोरबंदान, से भक्तगणेन, से सेवा भायार, रामराव बापूर से पुजारीन, सेन एक संदेश छ की आपण आयवाळे बुधवारेर 13 तारीखेर आपण ई महाप्रसाद गुरुपूजा रामराव बापूरो जन्म सोहळारो महाप्रसाद लेन आपण से देशेती गोरमाटी आपण आता आणो आणि आपण से तांडे तांडे माई सेवा भायार रामराव बापूर हातेती जे याडी मर्यामा सेवा।